हाँ दीदी, बतावा। सहयोग महिला स्व सहायता समूह से मैं हूँ, जेमे समूह से मोला बहुत ज़्यादा फायदा हो हे। हाँ। लोन से लेके मोर व्यापार करे तक के। और ये जैसे कपड़ा मन हे, क्वालिटी में रही, प्योर कॉटन में रही, शॉर्ट कुर्ती से लेके, हाँ। ये शॉर्ट कुर्ती से लेके लॉन्ग कुर्ती तक के हे। हाँ, वो मन ला वो हा लॉन्ग फ्रॉक है, वन पीस में ही कहलाही वो हा। अच्छा। वो वन पीस में कहलाही, हाथ से ही सिले गए वो हा। अच्छा। वो मार्केट से हमन खरीद के नहीं बेचन, हमन पूरा हाथ से ही बनाथन, प्योर कॉटन पे और गारंटी के साथ में कि कलर नहीं जाए, ना क्वालिटी खराब हो। अच्छा, तो ये सब ला आप सिले हो? हाँ, एला हमन सिलथन, मतलब मैं सिले हूँ और मोर ग्रुप सिले हे। अच्छा। ग्रुप से हमन कांटेक्ट में है, हमारा अधिकारी आप कब से ये काम करत हो? होगे मोला 8 से 10 साल होगे। अभी कतना के बेच लेत हो आप स्व सहायता समूह और स्व सहायता समूह से अगर मैं बेच लेथों ना, तो बहुत अच्छा बिक्री हो जाथे। तभो ले कतना बेच लेत हो? मतलब 10 दिन में तो हो जाथे मोर 1.5-2 लाख के सेल हो जाथे 10 दिन के अंदर में। 10 दिन के हमर मन के दे रहिथे हमर सर मन हा, जैसे हमर सर हे। जैसे कि अइसन प्रोग्राम होथे तेमा? हाँ, अइसन प्रोग्राम होथे ते मोर सेल हो जाथे। अच्छा, एक दिन के सेल मोर 15 से 20 हजार, मतलब मिनिमम है वो। अच्छा, अच्छा। अच्छा, हाईएस्ट सेल होथे तो पहुँच जाथे 25-30 हजार आप मन ला संपर्क करना है, ऐसे कॉटन के चाहिए कपड़ा, तो कॉन्टैक्ट नंबर जैसे बतावा। ये कॉटन के फैब्रिक या कॉटन के कुर्ती वगैरह चाहिए होही तो मोर नंबर है 9685805910। तो एमे फोन कर सकत हो और मंगा सकत हो। कॉटन फैब्रिक में बहुत सारे अलग अलग वैरायटी में है, जैसे short kurti, long kurti, short frock, long frock, ऐसे सभी तरह के। ये शॉर्ट फ्रॉक है, जींस वगैरह में पहने लायक, प्योर कॉटन में। साड़ी वगैरह भी रखथों, साड़ी में प्योर में है। साड़ी में का का खासियत है आपके पास, का का चंदेरी में है, चंदेरी में भी रखथों। और ये अपन आही टसर सिल्क है, प्योर कॉटन में। मांग ज्यादा है का? हाँ, एकर मांग ज्यादा रहिथे कॉटन और एकर, काबर कि प्योर कॉटन हा कम रेट में रहिथे, तो डेली यूज के लिए ये कॉटन ज्यादा बिकथे। अच्छा। तो ये कॉटन धुले में सॉफ्ट कतना के कॉटन के अगर साड़ी कॉटन के मिनिमम 250 से चालू है, 1000-1200 तक के आथे। ये बड़ सुंदर दिखत हे, ये हाँ, अइसन ही, एमन में सब कतना के दीदी? ये अच्छा दिखत हे। ये 550 के आही। ऐसे ही कम रेट से चालू है मोर, 300, 250 से चालू है मोर, 3000 तक के रखथों। ये बस्तर आर्ट्स होथे ना, तेन हा बस्तर में हमर बनाए जाथे हाथ से, धागा से। हाँ, ये प्योर कॉटन पे है, हमर अधिकारी मन ही भेजथे। कोई भी कोना में आप सामान भेज सकत हो? कोई भी कोना में भेज सकत हूँ मैं सामान। जैसे वो फोन करही तो मैं ओला स्पीड पोस्ट से हो या फिर कोई भी जरिए से। जैसे वीडियो देख के आही तब डिस्काउंट मिलही? काबर नहीं मिले भाई, स्पेशल डिस्काउंट देहूँ। ऐसे तो डिस्काउंट देवन ही, पर मैं ओला अगर तोर वीडियो, मतलब तुहर मन के एहे से जरिया से आही, तब मैं ओला स्पेशल डिस्काउंट दूँ। ठीक है भैया, जय जोहार दीदी। जय जोहार भाई।